नमो नमस्वभ्यो जाग्रभ्यश्च नमो नमस्तिष्ठभ्यो गावभ्यश्च नमो सभापतिभ्यश्च नमो नमो अश्वेभ्यो सपतिभ्यश्च नमः व्यामिनेभ्यो विविध्यन्तेभ्यश्च नमो नमः उगनाभ्यश्च नमो नमो वृक्षेभ्यो वृक्षादिभ्यश्च नमो नमो व्रातेभ्यो व्रातपतिभ्यश्च नमो गणेभ्यो गणपतिभ्यश्च नमो नमो विरूपेभ्यो विश्वरूपेभ्यश्च नमो अध्यक्षुल्लकेभ्यश्च नमो रथेभ्यो रथेभ्यश्च नमो रथेभ्यः रथमभिभ्यश्च नमो नमस्तेनाभ्यस्तेनानिभ्यश्च शत्रुभ्यः सङ्ग्रहेतृभ्यश्च नमो नमस्तक्षभ्यो रथगानेभ्यश्च नमो कुलालेभ्यः कर्णालेभ्यश्च नमो नमः कुञ्जिष्टेभ्यो भ्यश्च नमो विष्णुभ्यो रन्ध्रभ्यश्च नमो देवाय जगन्नाय नमस्कवर्तिने जलयुक्तकेशाय नमस्सहस्राक्षाय जानुधन्वरे नमो विहिताय शिविविष्टाय नमो नमो भस्माय नमो ज्येष्ठाय जगनिष्ठाय नमः पूर्वजाय परजाय नमो मध्यमाय चापगल्भाय नमो उद्याय नमः सोऽभ्याय प्रतिशरयाय नमो राम्याय दक्षिण्याय नमः उर्वर्याय नमः आशिषेणाय कासुरधाय नमः शूराय चामभिन्दते नमो वर्मिने बिल्मिने जगवचिरे नमः श्रुताय श्रुतसेनाय च नमो दुन्दुभ्याय साहनन्याय नमो दुष्टवे प्रमुखाय दूताय प्रयुदाय नमो विशुन्धिरे चेषुभिमते नमस्ते श्रीजवेताय नमः गोप्याय च वध्याय नमो वर्षाय च वर्षाय नमो वेद्याय च विद्युत्याय नमः इन्द्रियाय च दप्याय नमो हरों हर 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 नमः सोमाय च रुद्राय च ताम्राय च अरुणाय च नमः शृङ्गाय च सुपतये च नमः भीमाय च नमो अग्रे वदाय च दूरे वदाय च नमो नमस्काराय नमः शम्भवे नमः शिवाय नमः यस्कराय नमः शिवाय शिवाय नमः भद्राय नमः शिवशिराय दक्षिणाय नमः समर्दिने नमो गोष्ठ्याय दुरुत्याय नमः स्तुत्याय देव्याय नमः साख्याय ब्रह्मवेत्ताय नमो कल्याय विवेशाय नमः सुत्याय प्रत्याय मोरोप्याय मोक्षाय नमः होर्याय धोर्याय नमः कल्याय नमः